अगर आप भी चाहते हैं कि लापालॉप म्यूजिक का हिट ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ में बेल आइकन दबाना ना भूलें। म्यूजिक बाय गौरव रोशन। मोटकी के नचाओ आज महिंदर जाके चौकी पपो तरकी के नचाओ आज हरिंदर जाके चौकी पो मोटकी के नचाओ मोटकी के नचाओ आज हरिंदर जाके चौकी पो पतली कमर एकर जवानी हल जाई मजा खूबे खुशी के दिन बा खुशी के दिन बा पतली कमर एकर जवानी मसीन बा हल जाई मजा खूबे खुशी के दिन बा ढेरे सवाहतली हवी छवरी बौकी पा के नचाओ गोरखी के नचाओ राम चंद्र जाके चौकी पर।